तन में पहिरे बघम्बर काला। ये तन में छत्तीसगढ़ के पावन कोरा म बसे जिला महासमुंद के बड़ सुग्घर गांव मुस्की, जिहां आज भी जुन्ना अपन रीति रिवाज संस्कृति ला संजो हे अउ चार झन के हित अउ एकता सुनता के काम करत हे। जैसे कि आप मन सब जानत हो, सब गांव के अपन अपन विशेषता और खासियत होथे, वैसे ही बड़ सुग्घर विशेषता और खासियत पावन महीना कार्तिक म जेन सुग्घर राम सत्ता के माध्यम ले राम संदेश पूरा आठों काल बारहों महीना चलत रहिथे। खास विशेष बात ये हे कि कार्तिक महीना में बिहनिया 5 बजे ले पूरा गांव गांव और घर घर राम सत्ता के संदेश आप सब ला सुनाथे। तो हम आगे आप ला ले चलन वो सियनहा और लोगन मन करा, जेन मन ये सब सुघर संदेश और एकता के पाठ आप तक पहुंचात हे। आवव सबसे आप ला परिचय करान। इही बेरा में हमर सियान से पूछथन और जानथन कि लोगन मन ला एकर से का संदेश जाथे और एकर सार्थक का हे। मोर नाम सहदेव राम ध्रुव। ये हमर गांव मुस्की महासमुंद जिला के छोर में बसे गांव, प्रमुख बीच जगह में बसे गांव, हमर ग्राम पंचायत के आश्रित गांव। वैसे राम सत्ता एक आपसी पारंपरिक, सांस्कृतिक, धार्मिक संगीत के माध्यम से यह परंपरा विगत कई वर्षों से अनवरत चलत आत हे। और ये परंपरा जो है आपसी भाईचारा, प्रेम, सद्भाव, एकता, सब ल लेके चले वाला एक भावना है, जेमे भगवान राम के असीम कृपा से सब आपस में मिल करके ओकर गुणगान करते हुए गली भ्रमण करथे और गली भ्रमण कर करके थोड़ा थोड़ा मातृशक्ति, पितृशक्ति के सहयोग से, अन्नदान के सहयोग से या पैसा के रूप में जो भी मिलथे, ओला सब एक साथ मिल करके अंतिम के दिन, गुरु पूर्णिमा के दिन, कार्तिक पूर्णिमा के दिन आपस में एक साथ बैठ करके एक ही गांव नहीं, आसपास के सब गांव ला बुला करके एक साथ बैठ के प्रसाद के रूप में एक वहाँ आपसी भाईचारा के साथ प्रसाद ग्रहण करथे। वास्तविक में छत्तीसगढ़ के हमर छत्तीसगढ़ी परंपरा बड़ा पौराणिक परंपरा है और यह परंपरा हमर गांव वासी, हमर आदरणीय अग्रज मन ह बनाए रखे है। ओकर लिए हम धन्यवाद देना चाहथन कि ऐसी परंपरा चलते रहना चाहिए, ताकि गांव में आपसी भाईचारा हो, प्रेम हो, सद्भाव हो और एकता के भावना पैदा हो। हमर गांव मुस्की वास्तविक में एक छोटा से गांव है, पर ये गांव एक समय में सुने में आथे कि सात मोहल्ला के गांव रहिस, सात पारा के गांव रहिस कथे, पर वर्तमान में एक छोटा से गांव है हमर मुस्की, जिहां हर व्यक्ति के मन में एक सद्भावना रथे, भाईचारा रथे और भक्तिमय हर समय वातावरण रथे। हर व्यक्ति हर दुख सुख में भागीदारी निभा करके ये कार्य ला आगे बढ़ाथे, ये परंपरा चले आथे। और आगे जैसे अभी हमर अग्रज जन मन बताइस कि यह काम बड़ा पुनीत काम है और पुनीत काम होना चाहिए जीवन में। जब तक पुनीत काम, पवित्र काम नहीं होही, तब तक आगे बढ़े के रास्ता नहीं मिले। तो बड़ा अच्छा अवसर है। हम धन्यवाद देना चाहथन हमर संजय निषाद जी ला, जो कई प्रकार के गतिविधि में लगे रथे, जैसे गांव के विभिन्न धार्मिक आस्था ला संकलन करना, पौराणिक कथा ला संकलन करना, ये संजय निषाद ह बनाए रखे है। और बीच बीच में भी ये समाचार पत्र में भी अपन रचना प्रकाशित करथे। तो संजय निषाद बड़ा अच्छा काम करत हे, पुण्य काम करत हे, जो एक जागरूकता के काम करत हे, हमर गांव ला एक जागरूक करे के प्रयास करत हे, एकर लिए भी हम धन्यवाद देना चाहथन। और अंतिम में यही बोलना चाहत हूँ कि ऐसन अवसर में हम इही बेरा में अउ हमर सियान प्रमुख से मिलन, जेन ह आप ला बताही एकर संचालन कैसे अउ कहाँ से करे जाथे। मोर नाम गणेश। हाँ, मैं हा गणेश राम साहू, ग्राम मुस्की के रहने वाला हूँ, गांव पटेल हूँ। और संचालक तो मोरे माध्यम से होथे, मान के चल। और हमर कार्तिक पूर्णिमा लगभग 30-35 साल के लगातार चलत आवत हे। कार्तिक महीना भर हमन प्रभात फेरी के नाम से निकलथन, भगवान के नाम लेथन, गांव के जनता मन ल उठाथन, जगाथन और सुबह से रेंगो बाहर में, शुद्ध हवा लो, शरीर स्वच्छ मिली। ये प्रकार के हमन विचार रख के किहिना ले रेंगथन। और ओमे जोन भी माता मन ह जोन भी कुछ भी देथे दान के रूप में, ओला हमन इकट्ठा करथन। महीना दिन के जोन भी आवक होथे, ओला एक दिन प्रभात फेरी के नाम से और कार्तिक पूर्णिमा, गुरु पूर्णिमा के नाम से वो दिन हमन भंडारा रखथन। भंडारा के साथ में जतका भी सदस्य, नागरिक, जनता आथे, ओकर मन के सब व्यवस्था खाना पीना के रथे। अच्छा, आज तक के हमन हा हमर प्रभात फेरी के नाम से लगभग 60-61 हजार रुपया अभी आवक हे, जमा हे वर्तमान में। अब ओला अभी जोन भी पूर्णी में खर्चा आही, ओला खर्चा निपटाबो, ओकर बाद में बचत ला कुछ नाम के नाम से कोई चिन्हा बनाए के विचार में रखे हन। अब ऐसे तो मैं गोला मास्टर हूँ। हाँ, हाँ। और गोला बजाता हूँ। हाँ। और ऐसे तो मोला गाना तो आए नहीं, सब निकरे मन के पीछे में गावत रहता हूँ। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। धार्मिक कार्य में शामिल अउ अपन ढोलक के माध्यम से गांव गली सब मनखे ला सुग्घर गीत संगीत सुनावत हमर सियान से मिलन अउ ओकर से पूछन कि ओला बिहनिया उठे में कैसे लगथे, अउ साथ ही साथ ये जानना चाहबो कि आप मन का करथो अउ आप ला कैसे लगथे अउ आपके का संदेश हे? मोर नाम मंगलू धुरू, ढोलक बजाथंव राम सत्ता में, सियान मन के पाछू पाछू जाथंव। अउ हमर गांव में अतका मान मर्यादा हे, ते पूछ झन, सियान मन 5 बजे उठ के भगवान के नाम लेथे। सियावर रामचंद्र की। मोर नाम चतुर सिंह यादव हवे, मुस्की के रहने वाला हूँ। बबा मन 5 बजे उठथे, महू ला बुलाथे, ओकर संगे संग पाछू पाछू जाथंव। जो भी अपन दाल चाउर भक्ता मन देथे ठोमा ठोमा, ओला धरे धरे बोहे बोहे कर पाछू पाछू आथंव जाथंव। बोल कना सिया रामचंद्र की जय। बढ़िया। बोलो राजा रामचंद्र की जय। मोर नाम रामदयाल साहू हे, ग्राम मुस्की के रहइया हूँ। मोर उम्र ह 74 साल चलत हे। कम से कम हमन ला 20 साल हो गे भगवान राम के सुंदर स्तुति बिनती करत करत। हमर गांव में कार्तिक माह में सुंदर 5 बजे उठ के सुंदर भगवान के चर्चा करथन। हमर गांव के दाई माई सब मन ह अति आनंद हो जाथे, अपन अपन काम धाम में लगथे। हमला हर प्रकार के एक सद्भावना मिलथे और सबसे प्रेम बांट के हमन बस्ती में अपन चलत रथन। हमर गांव मुस्की नान चिन्हे, हम भगवान से कामना करथन, अइसने हमर सदा दिन चलत रहय। हमन ला कम से कम 20 साल हो गे होही, अइसने भगवान के प्रति हमर गांव में कारोबार चलत रथे। हमर गांव के माता मन ह 5 बजे उठ के कार्तिक महीना धरम के दिन अइसे समझ के ठोम्हा ठोम्हा चावल देथे। वो ठोम्हा ठोम्हा चावल ला हमन सकेल सकेल के चार कट्टा, पाँच कट्टा हमर चावल हो जाथे। ओला हमन आखिरी पूर्णिमा के दिन सब ला सुंदर खिला पिला देथन। अउ घर में तो हमन ह अपन खाबे करथन एक जगह, लेकिन कभू कभू कार्यक्रम जब होथे त समाज भर के खाथन, कुटुम कुटुम खाथन। लेकिन अइसे हमन एक सद्भावना रखथन कि हमन अपन गांव में एक जातिवाचक नहीं रखन और सबके सब हिल मिल के आखिरी पूर्णिमा के दिन सब ला हमन खिला देथन। इसी प्रकार हमर मन के कार्यक्रम ह आज चलत चलत 20 साल हो गे। हम भगवान से कामना करथन कि अइसने सदा दिन लंबा चलते रहय अउ अच्छा अच्छा हमर गांव में एक सद्भावना, प्रेम के नाता सदा बने रहय। बोलो राजा रामचंद्र की जय। वहाँ में किसान मन के सुंदर धान आथे, हरियाली आथे। वो हरियाली में हमन ऐसे दिन हे कि 12 माह से अच्छा दिन, शुभ दिन, शुभ घड़ी हे। और शुभ अवसर में हम किसान उत्साहित मनाथे। सियावर रामचंद्र चंद्र की जय। अउ हमर प्रमुख सियान बाबा से मिलथन अउ ओकर से पूछथन कि आप नवा नवा जैसे गीत गाथव अउ का भजन में का का गीत शामिल रखथव? मोर नाम समारू साहू है भाई, उम्र मोर 68 साल के है। मैं सरस्वती मैया के ध्यान कर प्रभु श्री रामचंद्र जी के गुणगान कार्तिक माह में, ये कार्तिक पूर्णिमा के आवत तक से, मतलब शरद पूर्णिमा से कार्तिक पूर्णिमा के आवत तक से भगवान प्रभु रामचंद्र की गुणगान करत हमर बस्ती से हमर डिपरा पार तक यहाँ आकर मतलब भगवान की गुणगान करत हूँ भाई। यही मोर प्रार्थना है, यही मोर है। सियावर रामचंद्र की जय। ऐसन अवसर में हम सब मिल करके आगे बढ़न। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय।